उनकर फोकस बा तब और पर भी फोकस बा उ केहू के बचौले बड़े ऐसे मालिक 5 गो चीज ऐसा बनौले कवि जी 5 गो ऐसा चीज प्राकृतिक बनवल जन की 5 गो चीज सब आदमी के काम करता हमने के इंसान के विचलित होकर बानी हमने के चेतन जीव ले ले बानी लेकिन चेतन नहीं की जाति पाति में पड़ के भेदभाव में बड़का छटका बैकवर्ड फॉरवर्ड दलित महादलित यही में हमने के भरम में पड़ गए बानी 5 गो चीज मालिक बनौले चाचा जान की परमारथ सबके मदद करेला भैया शंकर यादव जी सोहर के बाद मैं यहाँ हूँ मेरा दिल मदीने में है सब हुई दोनों मजहब के काम हुई कन्हैया भाई देखी तो द्वारिकाधीश कन्हैया अब जेकरा संगे कन्हैया गोले तो कमी का बाहू बुढ़वा लोग किस्सा कर जेकर राम गड़ुआन ओकरा भूसा के कमी तो जान ली दिगंबर भाई प्राकृतिक 5 गो चीज बजौलत जौन सबके मदद करेला पूछलो सो कौन कौन ना पूछलो सो विनोद बाबा अच्छा विनोद गिरी जी पुरस्कार दिल बनी गिरी जी के प्रणाम करो 5 को चीज भगवान बोले जन की समाज में सबके संग रहेला 5 को चीज देख ली ये 5 को में हमनियों के बानी तमनी के मानो होई हमनी के चेतन जीव दिले बारे 4 को कवन धरती गंगा पर्वत पेड़ हमने के इंसान के बदल गल बानी मानव के शरीर लेके हमने के चेतन जीव बाकी बोले के तानी सुना तानी देखो तानी चलो तानी तबो हमने केकरा से दूर बानी 4 गो चीज अपने धर्म पर अडिग बा धरती माई के देख ली जेकरा पर कर्म कुकर्म सब करतानी ए पर हमनी के मल मूत्र करतानी तब हमनी के रोटी खाए के देता रही बदलल बारी पेड़ के देख ली पेड़ के रउआ दाढ़ी काटी पेड़ के भी दर्द होला जब ओकर दाढ़ी टूटेला ओकरा में से दूध निकलेला तो रुआ माजा वाला की खूब ताजा बा अरे ताजा बा ओकरा माजा बा कि नहीं पूछलो हो ओकरे तो दर्द होता जब ओकर बाह तुरता रहो लेकिन फिर भी पेड़ ना बोले लगी जाए दो हमारा दर्द होता था कहा केहू के आराम तबा केहू पलंग बना लेता केहू चारपाई बना लेता केहू घूर फूक देता आगी में जरा देता मुंह धो लेता टंगरी फाड़ देता और दतुअन के टंगरी फाड़ला के बाद एक चोता पर थूक के फेंक देता तब वो दतुअन कहले बा ये तार मुंह के सफाई कर ले बने हमारे पर थूक कहे दिले बड़ो तब वो तार सफाई करता लेकिन तारा में कितना गंदगी बा पहाड़ बा गिरी जी पहाड़ पर हुआ पत्थर मारे तो आगी निकली और वो पहाड़ के बम से ब्लास्टिंग कर जला उड़ावल जाला पहाड़ चोट सहेला कि जाए तो हमारा चोट लगता जाकिर भाई के घर तो ढालाता देखी 4 गो अपन काम ठीक करता कि ना हमन के चेतन जीव लेके चेता नहीं सबसे गंदा ये दुनिया में कौन है मानव है सबसे गंदा एक जना मानो गए दुनिया में पता लगाओ जी सबसे गलत और गंदा कौन है पता लगाते लगाते गए तो बुझाइल कि केहू गंदा नहीं के तब आगे गो बिस्टा रहे बिस्टा जानते बानी कौन है बिस्टा वो करा के जब लात में ही का लगता है कौन मार दिल वही जी कॉलेज सबसे गंदा ही है बा सबसे गंदा तो गंदावा कहलस कि हम गंदा नहीं खी गंदा तो तू बड़ा हम रहनी ऊ है आ तू भीतर ले जाकर बना दे लगू है हम रानी किसमिस काजू मुना का तारा अंदर गईनी ऐसन पेड़ के तू बनौले बाड़ जवन आवता तो 4 गो गाड़ी हमरे के दे तब समझ गई कि दुनिया में सबसे गंदा मानव है उत्तम है लेकिन काम उत्तम नहीं है वही हनुमान जी के वही लाइन में गाओ के बाद छठ माई के
हेलो कहे वाह वाह। छोटी मोटी अरे तुलसी के गोछिया भूइया लोटे होता बेटा के प्राप्ति होला छठी माई के पूजा से। यही धुन पर हनुमान जी के बुलाए। ललवाई बाबा सुमीरा लाला करी तो नचनिया तू आजा।